आजकल केहू घर भोज भात खाइल माना बा। आजकल केहू घर भोज भात खाइल माना बा। कहीं पार्टी में गइल माना बा। कहीं पार्टी में गइल माना बा। दू गज दूरी निभावल बा मुश्किल, अपना के बचावल बा मुश्किल, अपना के बचावल बा मुश्किल। ऐसन में केहू से ठेकल छुआइल माना बा। ऐसन में केहू से ठेकल छुआइल माना बा। कहीं पार्टी में गइल माना बा। कहीं पार्टी में गइल माना। हितई नतई भाहोखे ससुरारी, भले छूट जाए नेवता हकारी। हितई नतई भाहोखे ससुरारी, भले छूट जाए नेवता हकारी। भले छूट जाए नेवता हकारी। एक टूकी पूड़ी खातिर ऐसे छिछियाइल माना बा। एक टूकी पूड़ी खातिर ऐसे छिछियाइल माना बा। कहीं पार्टी में गइल माना बा। कहीं पार्टी में गइल माना बा। नाही चली तुहार बरियारी, ऐसन बाटे आदेश सरकारी। नाही चली तुहार बरियारी, ऐसन बाटे आदेश सरकारी। ऐसन बाटे आदेश सरकारी। पुलिस प्रशासन से ऐसे ढिठियाइल माना बा। पुलिस प्रशासन से ऐसे ढिठियाइल माना बा। कहीं पार्टी में गइल माना बा। कहीं पार्टी में गइल माना बा। आजकल केहू घरे भोज भात खाइल माना बा। आजकल केहू घरे भोज भात खाइल माना बा। कहीं पार्टी में गइल माना बा। कहीं पार्टी में गइल माना बा। सचमुच माना बा। कहीं गइला के जरूरत नइखे। भरसक परहेज करी जा। लॉकडाउन के पालन करी जा। कोरोना के कहर अभी भी खत्म नइखे भइल। और वह सब से हमरो नहीं हो रहा बा कि घर में रही जा, सुरक्षित रही जा। जो सरकार के जो निर्देश बा कोरोना के संबंध में ओकरा के पालन करत रहे के बा। कहीं पूड़ी उड़ी हमार भीषम बाबा हमरा साथे आज बने ना, गइल बने आज पूड़ी खाए के चक्कर में। उनका के इतना रोकनी है, मनले है ना। एगो बोलवा बा, ओकरा पूड़ी के नाम मिल जाए तो पटना तक पहुंच जाता भाई। का करिया, सब कोई से नहीं हो रहा बा कि बची जा। अपना परिवार के बचाई जा, घर में रही जा, सुरक्षित रही जा। धन्यवाद।